इतना टेस्टी और खस्ता नमकीन की रेसिपी जो कि रउआ लोग के साथ शेयर करे पे मजबूर कर देलक ह। बहुत ही टेस्टी बना रहलक है खस्ता नमकीन। तो चलिए एकर रेसिपी रउआ लोग के साथ शेयर करत हई। इन्हें हम 1 कप के करीब मैदा ले बानी। मैदा अपन हिसाब से जैसन रउआ लोग के लेवे चाहते वो हिसाब से ले सकेला। इन्हें हम मतलब कि कटोत में मैदा ले बानी। अब एमे अजवाइन मंगरेला डाल ले हम। अजवाइन मंगरेला भी अपन हिसाब से डालब हम। थोड़ा सा एकरा के अच्छा से मसल के हथेली से एकरा के डाल दें ताकि एकर जो स्वाद बा पूरा आटा के जब हमनी के डो बने हम तो ओकरा में मिक्स हो जाए। नमक भी अपन स्वाद के अनुसार ले हम। ओकरा बाद मोयन ला रिफाइन तेल डाल ले बानी। घी मत डालम, रिफाइन तेल के ही इस्तेमाल करम ताकि नमकीन के जो रेसिपी बा बहुत ही टेस्टी बन करके तैयार होला। तो पहले तेल के अच्छा से हाथ से मीस लेवत ही और पूरा तेल जब तक ले मिक्स ना हो जाए तब तक ले एकरा के हाथ से मीसे के बाद देखिए ये तरीका से अब मतलब कि तेल और मैदा जोन बा अच्छा से मिक्स हो गल बा। थोड़ा थोड़ा करके पानी मिक्स करम। ज़्यादा पानी डाल देवे से आटा गीला भी हो सकेला। यही से थोड़ा थोड़ा सख्त आटा तैयार करे के बाटे जो कि नरम तो हो ही जाला लेकिन हिसाब से पानी डालम ताकि गीला ना हो जाए आटा। देखिए हम आटा सान ले हम। आटा के तकरीबन मतलब कि थोड़ा सा इतना देर मतलब कि मिलावे के बाद ताकि आटा मतलब कि गीला भी ना रहे और मुलायम भी रहे ताकि निमकी जन हमनी के बनाएं तो खस्ता बनकर तैयार है। देखिए इस तरीक़ा से आटा सेट होला हम थोड़ा रख दे हम। थोड़ा सा हाथ में तेल लगा के एकरा के अच्छा से ढक दे हम थोड़ी देर के लिए। ओकरा बाद मतलब कि 10 मिनट तक थोड़ा सा रेस्ट पे छोड़ दे हम। 10 मिनट के बाद हम देखिए आटा निकाल ले बानी। अब एकर लोई तोड़ ले हम। एक बार बड़ा लोई मतलब कि ना तोड़म, छोटा लोई तोड़म काहे कि पतला पतला नमकीन बनावे के बाद। नमकीन तो हम लोग कोई भी शेप में बना सकेला लेकिन जौन शेप में हम अभी बनावत हई वही शेप में बनाएम। कढ़ाई के हम गैस पे चढ़ा देवत हई। एमे तेल डाल दे हम। तेल जितना देर में गर्म हुई उतना देर में नमकीन के काट ले हम। कोई भी शेप में हमनी के नमकीन तैयार कर सकेला। एक छोटा ही लोया ले बानी और ज़्यादा मतलब कि बड़ा ना बेलम, एकदम पतला पतला शेप में काटम जो कि नमकीन बहुत ही टेस्टी बन करके तैयार होला। इस तरीक़ा से रेसिपी के रउआ लोग एक बार ज़रूर ट्राई करम। बहुत ही खस्ता नमकीन बनेला। अगर वीडियो अच्छा लगे तो चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करम और कमेंट में ज़रूर बताएं कि वीडियो कैसन लागल बाटे। तो देखिए ज़्यादा नहीं बेले के, पूरी के साइज़ से थोड़ा सा बड़ा ही रखे के बाद रोटी से थोड़ा सा छोटा तरीक़ा से हम बेल ले बानी। अब एक पतला पतला ही काटम। जितना पतला रउआ लोग काट सकेला उतना ही टेस्टी नमकीन बनेला। तो देखिए हम यही से एकरा ज़्यादा बड़ा नहीं बेले काहे कि लंबा लंबा शेप में ही नमकीन के तैयार करे के बाटे। देखिए तरीक़ा से सारा नमकीन के जौन बा काट ले बानी। देखिए एकदम जैसे लागत है कि चाउमीन से मतलब कि थोड़ा सा मोटा ही बाटे लेकिन ये शेप में नमकीन अगर बनाएं तो बहुत ही अच्छा बन करके तैयार होला। और ये जब हमनी के तेल में डालम तो ये अपने आप एक दूसरे से अलग हो जाला। तो ऐसे एक बार हम लोग मतलब कि निकाल ले हम। ओकरा बाद चलिए अब एकरा तेल में डीप फ्राई करल जाओ। देखिए तेल में डाल देले बानी। तेल गरम हो रहल बाटे। गरम तेल में मतलब कि डले बानी। तेल तो पहले ही चढ़ा देले रहनी। अब दूसरा नमकीन भी बा वो बेल के काट ले हम ताकि जौन पहला बार में जौन डले बानी वो भी अच्छा से तैयार हो जाए। देखिए काट के हम रख देले बानी, कटवत पे ही लगा देले बानी। ओकरा बाद बेलना में देखिए सजा देले बानी। सुंदर लागत रहलक देखे में। बाबू हमें बोले कैसे सजा दो मम्मी। फिर बाबू के कहला पे सजा देनी। ओकरा बाद एकरा फिर से तेल में डाल देवत हई। देखिए नमकीन हमार तैयार हो गईल बाटे। इस तरीक़ा से पतला पतला शेप के नमकीन बहुत ही टेस्टी बनेला। अगर रेसिपी अच्छा लगे तो चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करम और ठंडा हो गईला के बाद बाबू के खिलाएम। बाबू बताइए कि कैसन लागल बा। अभी बाबू स्कूल से अइलन ह तो बाबू के तो अच्छा लागल। वीडियो अच्छा लगी तो कमेंट करम। बाय।